एक कति शासन प्रशासन ह गांव-गांव के चहुमुखी विकास बर पैसा ल पानी कस बोहावत हे, विभिन्न प्रकार के योजना लागू करत हे, ताकि अंतिम छोर म रहइया व्यक्ति मन ल घलो कोनो प्रकार के परेशानी झन होय। अउ दूसर कति कई ठन गांव मन म भ्रष्टाचार के मामला आघू आवत हे। बिलासपुर जिला सीपत के ग्राम देवरी, जिहां गांव के कुछ पंच समेत ग्रामीण मन मिलके सरपंच, सचिव अउ रोजगार सहायक मन के खिलाफ कई ठन गड़बड़ी के आरोप म मोर्चा खोल दिए हे। बता दन के मसूरी विकासखंड के ग्राम देवरी म 20 वार्ड हे, जिहां करीब 1800 जनसंख्या हे। ग्रामीण मन सूचना के अधिकार अधिनियम 2005 के तहत पंचायत म होए कार्य के जानकारी मांगे रहिस, जेखर बाद इहां गांव के कुछ पंच समेत ग्रामीण मन सरपंच राम कुंवर बाई, सचिव रेखा पांडे अउ रोजगार सहायक विनोद साहू के खिलाफ मनरेगा क्वारंटाइन सेंटर संबंधी गड़बड़ी कर राशि म दुरुपयोग, हैंडपंप नाली म अनियमितता, सीसी रोड म अनियमितता, कई ठन शासन के योजना के अंतर्गत कार्य मन के राशि म फर्जीवाड़ा, अधिकार म हनन सहित कई अनियमितता ल लेके मोर्चा खोल दिए हे। जांच म पहुंचे अधिकारी मस्तूरी उप अभियंता अमित द्विवेदी कना जब हमर रिपोर्टर ह ये मामला के जानकारी लेना चाहिस, त अमित द्विवेदी द्वारा मामला के जानकारी देहे ले साफ इनकार कर दे गइस। जांच म पहुंचे अधिकारी मन घलो मामला के जानकारी देहे म बचत नजर आइस। अब देखना ये हे कि पंच अउ ग्रामीण मन के शिकायत म कब तक जांच हो पाही, आखिर ओमन ल न्याय मिल पाही या नहीं। गांव ग्रामवासी मन सब आज यहाँ जनपद से सीईओ साहब के माध्यम से सचिव, सरपंच और रोजगार सहायक के विरुद्ध में आज इंक्वायरी होइस हे, उनकर फर्जीवाड़ा के हमन शिकायत करे रहेन यहाँ एसडीएम कार्यालय में। और सूचना के अधिकार के तहत हमन ला जो जानकारी मिले रहिस हे, तेमा साफ सुथरा एकर तीनों के, सरपंच, सचिव और रोजगार सहायक के फर्जीवाड़ा साफ सुथरा उजागर हो चुके हैं। और 40 के धारा के तहत जो पंचायत राज अधिनियम में लिखे हे, जेमा अगर पंचायत के प्रमुख द्वारा किसी भी तरह के वित्तीय अनियमितता अगर पाया जाथे, तो 40 धारा के तहत ओला अपन पद से बर्खास्त कर दिया जाथे। और क्वारंटाइन, नल संबंधी, नाली संबंधी, ये सब के हमन सरपंच और सचिव और रोजगार सहायक के खिलाफ में हमन का का गड़बड़ी पाए गे रहिस भैया? ये नाली, मनरेगा, क्वारंटाइन सेंटर, का का गड़बड़ी रहिस हे? नाली वाले में है और क्वारंटाइन में, सब में एमन डबल डबल हाजिरी बना के और मतलब एमन फर्जी मास्टर बना के एमन पेश करे हैं, ओकरे हमन सबूत दिए हैं। हाँ, कोन आए रहिस हे? का का शिकायत रहिस हे? का मामला लेके आए रहिस हे? मैं खर्चा करे हूँ। हाँ। तेकर नहीं है कि ऊपर। झूठ बोलते हैं। हाँ। हाँ। तो मैं सबका टाइम नहीं है। ठीक। का होइस तो आए रहिस तो का कहिस अधिकारी? ऐसे तो साहब ये करही। हाँ। हाँ। तो ये करही। अपन पक्ष कमा ले, अपन पक्ष को ले। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, आप मन देखत रहा न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।